बोलो कामसन महाराज की जय। बंगाली मायान की जय। नांदेड जिल्हेने माप वोही रे पुचगेच। नांदेड जिल्हेने बाप वोही रे पुचगेच। नंदी रे कराडे मार गेरू सुतो वेरो। नगीन घाटे मार गेरू सुतो वेरो। साती रे मसंदे बाप पगे दबरेच। साती रे मसंदे बाप टांगे दबरेच। पगेने दाबे रे बाप निंदेती जागोच। पगेने दाबे रे बाप निंदेती जागोच। ओ टेमेर माई नगीना घाटेर माई महाराज सुतो वेरो। हा। गुरु गोविंद सिंह महाराज सुतो। हावे। ये पांची मसंद जातानी बापू पग दाबेन लागे, पग दाबेन। टांगे दाबेला। ओ दाबे टेमेर माई। काई केरो? महाराज के निंदेती जागो। जागो। गोविंद सिंह महाराज निंदेती जागो। हा। ओ टेमेर माई केलागो, कुण छो तम? हा। किमेती आया छो? काई छे? हा। काई काम पड़गो? काई गुण वेगो तमने केतानी महाराज पूछेन लागो। पूछेन लागो। बापू केलागो, 12 वर्ष पंजाबर सेवे ते हम। पंजाबरेरो महाराज के नांदेड़ेन मेलो छे। हा। जना आया छा केलागो। हा। बापू तडे आया छा, तू काई केची केलागो। बेटा ठीक आया छो केलागो। हा। जाओ केलागो, नगीना घाटे मा जाताणीन स्नान करियाओ केतानी महाराज केरो छे। अंगोळीन मेलो। नगीना घाटेने पाच मसंदे जारे छे। नगीना घाटेने पाच मसंदे जारे छे। नगीना घाटे मसंद गोळे करे छे। नगीना घाटे मसंद गोळे करे छे। वाहेगुरु जी। सत्यनाम वाहेगुरु सतगुरु। नांदेड जिल्लो वाळो नगीना घाटे वाळो बापू बादशाह महाराज। पाची मसंदेने ओत माछळे हाताई। पाची मसंदेने ओत माछळे हाता गिया। पाची रे मसंदे ओत माछळी पकडे छे। पाची रे मसंदे ओत माछळी पकडे छे। ओ टेमेर माई। हा। और महाराज के नगीना घाटे जान अंगोळी करो के दिनो पांची मसंदून। हावे। पांची मसंद जातानी नगीना घाटे छोई मसंद लोकान घालन छो वेगे। हा। अंगोळी करेन लागे। लागे। ओ टेमेर माई के पांची मसंदून के माछळी हाता गी। हाता गी माळी। पांची मसंद के माछळी पकड़ लीदे। हा। अन गटा पर लिया केलागो। हा। और अंगोळी स्नान कर लीदे, लता कपड़ा भान लीदे। हा। पांची मसंद आतानी महाराजन पूछरे छे। काई केरे? महाराज केलागो, हमने माछळी हाता आई। हाता आई। काई करनो महाराज केन केरो छे। हा। ना महाराज रेन केरो छे मसंदूने, हा, पकान खाओ के दिनो। ओहो हो। पांची रे मसंदे ओय माछळे खारे छे। पांची रे मसंदे ओत माछळे खारे छे। आपणेन मळगी छ, के बिन मळी रे चीज आपणेन मळगी छ। खायला कनाई मळीन जो चीज, मसंद देख खारे जोणो बे। पाची रे मसंद पेट मरने खा दे छ, पाची रे मसंद पेट मरने खा दे छ। लोकारे बाळाने ओत रस रे मळो छ, लोकियो बाळाने ओत काट रे असे मळो छ। शाबास। ओ टेमेर माई, हा। महाराजन पूछे, बापू, माछळी मळी कु करणो? कना रांधन खाओ के दिनो। खाई दिनो। अब कनाई मळी कोनी जो चीज आपणेन मळगी छ कला, आपणो मुंडो छूटगो आजेन केताणी। मसंद, मसंद खुशी मा आगे, खुशी मा। खुशियान पेट भरन खाल दे। खाल दे। धापन खाल दे। और लोका मसंद आए टेमेन खाली रसन कांट रेगी। काई करे बे? वो लोका मसंद कांट रसन खाल दो। खाल दो। खाले ताणी मळी परभाते बापू दाढ़ो निकळी आयो। मळी परभाते बापू दाढ़ो निकळी आयो। पाची रे मसंद गोळी करली दे, लोकार मसंद गोळी करली दे। मोटी रे देवळेन पाच मसंद आये छ, मोटी रे देवळेन पाच मसंद आये छ। बाबूर ओय दर्शन ले रे छ, गेरू बाबूर ओय दर्शन ले रे छ। बड़ी पराती अंगोळी स्नान करले साथी मसंदन। और के मोटी देवळेन डिग्री आये। डिग्री आये। और मोट देवळेर माई के, हाँ। महाराज बेटो बेरो। हाँ। महाराज बेसताणी। काई रेन केरो? और के कालेर मसंद माछळी खायवाळा आया छो कलागो आजेन तम। अरे मसंद। हाँ। तम तो मार सेवा करेन आये। हाँ वे। तमेन गुरु भक्ति मळगी। मळगी। अंगोळी लिखन स्नान करी दे। हाँ वे। अब दर्शन मेळो करे छो। हाँ वे। बेटा, एक बात कूचू कलागो। का महाराज, काई बात के? काई बात छेनी पण। हाँ। कल खादे जोन चीज, हाँ। आज दे दो कलागो मन। कालेर माछळी आज दे केरो छी महाराज। हाँ। कालेर माछळी आज देणो महाराज। कल काई खाचो को? हाँ। आज दे दो कलागो मन। सुई लगाड़ दिनो छू कलागो, हाँ। तरसूल लगा दिनो छू। तरसूल अब हुबरताणी कलागो काल खादे जो माछळी आज दो तो तम मसंद ओचो केताणी महाराज केरो छ कलागो गोविंद सिंह महाराज साथी। अब के लागो। साथी रे मसंद बाप जारे ताड़े ताड़े, साथी रे मसंद बाप जारे ताड़े ताड़े। शाबास। लोकार मसंद बाप एकलो उबो छ, लोकार मसंद बाप एकलो उबो छ। हावे। ओ टेमेर माई। हाँ। साथी मसंद के ताड़े ताड़े वाट झली दे। झली दे। लोका मसंद एकलो हुबरगो। हुबरेगो। अरे लोका कलागो, तरसूल लगा मेलो छ कलागो, तरसूले हुबरन काल खादी जो माछळी दीस काई कलागो। महाराज। हाँ। इदे। हाँ। हकम तारो दतो, अब देना कलागो। हकम मारो तो तू देस के? दूचू। हकम मारो लोका, द कलागो माछळी। अब दू कलागो घड़ी मा। अंगेरू देवेरो। न थोको, खावच खेकारे लोक, खेकारे न थोको। ओ टेमेर माई गुरु महाराजेर हकम लेलदो लोका मसंद महाराज। लिले ताणी खास खेकारन थुकेन लागो, थुकेन। ठीक छ। तो खास खेकारन थुकेन लागो जे टेमेन। हाँ। और के दी माछळी कूदेन लागी, कूदेन। कूदे लाग मळला ढोकळ्या। ओ टेमेर माई गोविंद सिंह महाराज केरो लोका मसंद महाराजेन। काई रेन केरो? ई छ केलागो मसंद। शाबास। केताणी? वा र भाई। गोविंद सिंह महाराज के लोका मसंदेन बलान केलागो। वो पसंद आया साधु मने। बडो केलागो तू साधु छी। हाव। बडो के लोक मसंद छी केलागो केताणी। ठीक रे। केताणी, हाँ। ओ टेमेर माई के लिंगा मसंदेन हाक मारच गोविंद सिंह महाराज। काई रेन केरो? लिंगा मसंद महाराज को 12 वर्षेरो तप कररो ते नांदेड़े जी देवळेर माई। वेरा रे, वेरा रे लिंगा, हाक माररो छू। वेरा रे, वेरा रे लिंगा, हाक माररो छू। तारो तप रे लिंगा पूरो रे वेगो छ, तारो तप रे लिंगा पूरो रे वेगो छ। बचन दूचू रे लिंगा तोन वीरेन, बचन दूचू रे लिंगा तप पूरो वेगो। जळती घडी दूचू लिंगा तप पूरो वेगो। जळती घडी दूचू रे लिंगा तप पूरो वेगो। अरे लिंग्या केलागो। काई महाराज? 12 वर्षेर सेवरो छ केलागो तू मार देवळेन। तारा ढ्या पडो छू। और के तारो 12 वर्ष वेगे, तार तप पूरो वेगो केलागो। बापू तार आज्ञा छे। कोरी ना बचन तोन दूचू। देणो भगवान। और जळती घडी तोन दूचू केलागो। हाँ। तू लेला केलागो। हाँ। और करेक्ट 12 वाजे टेमेन। हाँ। तोन हाक मारेवाळो छू, तू हाजर वेजाईस का? हाजर वेजाई महाराज। हाजर वेजास तो तोन बचन मळ जावाळो छ केलागो। मळ जावाळो छ। केताणी गुरु गोविंद सिंह महाराज, हाँ। लोका मसंद महाराजेन केरो, लिंगा मसंद महाराजेन केरो छे। ऊ केरो जो वात लोका मसंद महाराज सांभळरो छे। सांभळरो छे। लिंगा रे मसंदे बाप खालेन सोगो छ। लिंगा रे मसंदे बाप खालेन सोगो छ। शाबास। खालेन लिंगा निंदेम सोगो छ। खालेन लिंगा निंदेम सोगो छ। वाहेगुरु। गुरु लिंगा मसंद महाराज वाहेगुरु। सत्यनाम वाहेगुरु।